ए मोटी, नहीं, मोर बात भी नहीं मानत हे, सिर्फ आप मन के लिए ये रोज ब्लॉग करथों करके बोलत हे। आवाज। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज जो अपन ब्लॉग के शुरुआत करत हन ना, ओला बिहनिया बिहनिया ले करत हन, मतलब कि सुबह सुबह से। त चलो फिर आज के हमर ब्लॉग वीडियो ला स्टार्ट करथन अउ अपन हमर वीडियो के मजा लेवव। सुबह सुबह से आ गे हूँ अपन किचन मा अउ नाश्ता तको बनाए के शुरू कर ले हूँ। ये देखो, मैं बनात हूँ इडली आज सुबह के नाश्ते में। तो सब चीज़ ऐसे तो तैयार हो चुके हैं। ये रहे सांभर और नारियल की चटनी, सब चीज़ बना ले हूँ। और ये देखो, इडली भी पूरा बन के मोर तैयार है। तो ये देखो, कितना मस्त सॉफ्ट भी बने, मस्त मजा आ जाथे इडली खाए में। और मम्मी पापा ल तो खिला ले हूँ अभी, है ना। और पतिदेव और मैं बस बचे हैं। तो फिर चलो अब दोनों झन खाबो। वो नहा धो के आ गे, ओकर बाद बस सिर्फ अब दुकान जाही, तो फिर जल्दी से नाश्ता देना उहू ला जरूरी है, ठीक है। तो अब देखो, हमर पतिदेव ह नाश्ता करे के लिए बैठ चुके हवय, नहा धो के आके। कैसे जी, इडली खाए बर हैं? चल टेस्ट करके बता, जल्दी कर। बैठ ना, मैं तो। नहीं बैठो, दोनों जन खाबो, ले आत हूँ। तो देखो, महू एकर साथ बैठे बर, नाश्ता करे बर बैठ चुके हूँ। अपन ले तो परस डलिस हे, पर मोला नहीं परसे, काबर जी? मैं का बिगाड़ दे हूँ, मैं तो बना दे हूँ बढ़िया। त ते परस दे। पति हो तो ऐसा। तो संगवारी हो, मोटी तो ऐसे टेस्टी बहुत बनाथे, एला देखन कैसे लगथे। आज दूसरा तरीका से बना हूँ, आज ना कुमड़ा के सांभर बना हूँ, मतलब कि कद्दू के। जबरदस्त, जबरदस्त। बने लगी, सही छे? सही छे। कि इसने वाला तारीफ है? नहीं, नहीं। बहुत अच्छा बने है। चल ठीक है भैया, हम खाबो, 10 बजने वाला है आज तो। वो तरफ देखो, हमर मम्मी पापा मन बैठे हैं, और इति हमन नाश्ता करे बर बैठे हैं। कैसे जी? अभी यहू जाही दुकान। मम्मी पापा तो सुबह कर लेथे नाश्ता। हमन लेट हो गए, मतलब कि मम्मी पापा मन पहले करथे, ओकर बाद में फिर हमन करथन, है ना? तो अभी ए करत ही, अब मैं करहूँ, मतलब साथ में करबो दोनों जना। कैसे जी? चला निकाल ना तो तहूँ तोर लिए। ले निकाल। एहू मोटी के नखरा भी अब्बड़ है। मैं निकालूं तबे खाइए। गुड मॉर्निंग पति देव, नहीं बोला रे। Good morning. Good morning अभी मत रे। हाँ, हमारे टाइम के हो गए, पर भुला गए रहे हैं। बस, बस, बस। चलो ठीक है, देखो, हमर पति देव अभी परसत हे हमला, ओकर बाद में फिर मिलथों, बाद में खाए के बाद मिलबो, कैसे? बाद में नहा धो के बाद मिलहूँ भैया सीधा, अभी गर्मी लगत हे मोला एकदम। संगवारी हो, ये थोड़ा उल्टा है। अब सीधा है। मोला नहीं, मोला परस के देना चाहिए, तो मोला परसे लगत, उल्टा है। अगर हम बोले उल्टा है करके, कोई बात नहीं, वो परसे खाए से मतलब यार। इसे मोटी, चल तो। ऐसे भी बनाने वाला बना के दिही, तभे तो खाने वाला खाही ना। सही बोला ना? नारियल चटनी मैं बना हूँ। हाँ। और सांभर ये बना है। हाँ। चल स्वाद ला टेस्टिंग करके देख। अच्छा, नारियल चटनी के ना? हाँ, नहीं, दोनों में टेस्टिंग करके देख कैसे बने हैं। वाकई में अच्छा बने है एकदम। होटल, वो जगह खाथस नहीं एक ठन बुधारी बाजार में जाके, तो इसने वाला। वाकई में ही लाजवाब बने, मस्त टेस्ट आए। चलो तो फिर नाश्ता कर लेथन। हम तो घर डरे हैं। त संगवारी हो, मैं आ गया हूँ दुकान से घर, और मोटी ह बोले रहिस हे कि नहा धो के मैं ब्लॉग करहूँ, तो मैं देखे हूँ कि अभी मोटी ह सोए हे। और आप मन ल बताना चाहता हूँ कि मोटी के तबीयत ह सुबह से ही खराब हेबे, तो अभी ऐसे लगथे कि ओकर तबीयत कुछ ज़्यादा ही खराब हो गए हे। चलो आप मन ल दिखात हूँ मैं वहाँ चल के, आप मन भी मिल लूहू। ए मोटी, उठ ना रे। कैसे लगत हे? चक्कर। हैं? चक्कर चक्कर लगत हे। बुखार हे का रे? हल्का फुल्का हे तइसे लगथे, गरम गरम लगत हे। त देखो संगवारी हो, एला मैं मना ही करे रहे हूँ कि सुबह से ब्लॉग व्लॉग मत करबे, काबर कि मोला बता रहिस हे तबीयत खराब हे करके। तो सिर्फ अपन जिद ही करथे, मोर तो सुनबे नहीं करे। मोर संगवारी के पास रोज वीडियो जाना चाहिए करके ब्लॉग आज भी स्टार्टिंग करे रहिस हे, लेकिन यह मैं अभी दुकान से आहूँ ना, ते ह सोए रहिस हे। त मैं सोचेंव कि काबर सोए हे करके। ऐसे तो वो बता दे रहिस कि सुबह से तबीयत थोड़ा बहुत खराब हे करके, तब मोला शक हो गे रहिस कि एकर तबीयत ह ज़्यादा खराब हो गए होही करके, और वही होइस हे। सही में एकर तबीयत खराब हे, देखो ऐसने सोए हे। कैसे रे, कुछ तो बोल। तबीयत खराब हे संगवारी हो, चक्कर लगत हे। बोलत हे कि चक्कर लगत हे करके। अरे, एक दिन ब्लॉग नहीं करतेस त का हो जातिस, बता तो। संगवारी मन के पास रोज वीडियो जाना चाहिए। वाह। काबर कि बिचारी मन ह देखथे मोला रोज के। का बोले? ओमन रोज मोर वीडियो देखथे ना, वेट करथे कि रीना दीदी के वीडियो आथे, ऐसे करथे। देखे संगवारी हो, माने नहीं, मोर बात भी नहीं मानत हे, सिर्फ आप मन के लिए ये रोज ब्लॉग करथों करके बोलत हे। अब आज जो भी ब्लॉग वीडियो नहीं जाही, ऐसे करके सोच के ह ब्लॉग पकड़े रहिस हे। तो का बोल सकता हूँ भाई, दवा खा हस? दवा काबर? चलो ठीक है संगवारी हो, एला आराम करन देथन, अभी आराम के जरूरत है एला। एक लाइक जरूर करू, बेचारा मोर ब्लॉग करे थे ता। और पति देव के लिए एक लाइक जरूर करू संगवारी हो, का के बेचारा हा मोर लिए वो हा ब्लॉग करत हे, है ना, मोर संगवारी मन हा देख पाही मोला करके, तो बेचारा के लिए एक लाइक जरूर कर दू। संगवारी हो, मोला तो सिर्फ आप मन ला बताना ही, मोर ब्लॉग पकड़े हो ना, अभी मोबाइल पकड़े हो कैमरा, सिर्फ आप मन ला बताना चाहते हो कि देखो कैसे मोर बात नहीं माने और तबीयत खराब होए के बाद भी कैसे ब्लॉग करथे है, यही सिर्फ बताना चाहते हो। और तबीयत खराब है तो नहीं करना चाहिए, आराम करना चाहिए घर में। कैसे? तो चलो फिर आराम करन देथन, एकर तबीयत कुछ ज़्यादा बिगड़ गए है। तो संगवारी हो, आराम आराम करे के बाद ना मैं आगे हूँ आप मन से गोठ बात करे के लिए, काकि मतलब थोड़ा बहुत अभी मोला ठीक लगिस हे, तो फिर मैं सोचे हूँ कि मोर संगवारी मन से फिर गोठ बात कर लेत हूँ, इस करके जब थोड़ा से अच्छा लगत हे, तो इस करके इसे तो सुबह से हल्का से तबीयत खराब रहिस हे, ओकर बाद तो दोपहर में कुछ ज़्यादा ही बढ़ गई रहिस हे, है ना। तो फिर मतलब ये है इसे दोपहर में तो फिर मोला देखिस हे सोए हुए, कैसे सोए हे इसे करके। आप मन ला मोर आवाज़ भी थोड़ा से धीरे आत होही, काबर कि मोला थोड़ा से ठीक अभी भी नहीं लगत हे, है ना। तो फिर देखिस तो फिर सोचिस हे कि मोर संगवारी मन ला बता देत हूँ इसे करके। अउ डांट भी मोला बहुत ज़्यादा पड़े हवय, काबर कि वो मोला सुबह ही मना कर दे रहिस हे कि मत बना आज ब्लॉग, तोला बर ठीक नहीं लगत हे इसे करके। तब बोले मैं ह जबरदस्ती अपन मूड में मैं बना रही हूँ, अउ ओकर नतीजा भी मतलब मैं ह ये सोच रही हूँ कि मतलब मोर संगवारी मन के पास में मोर वीडियो मतलब रोज के पहुँचथे तो मन देखथे, तो फिर एक दिन नहीं देखा वीडियो तो फिर उहू मोला अच्छा नहीं लगही, ऐसे करके मैं ह बना दे रही हूँ, है ना। पर धीरे धीरे करके तबीयत अउ बिगड़ गई रहिस हे, अउ अभी फिलहाल ठीक हूँ मैं ह, है ना, चिंता मत करो, अभी मैं ठीक हूँ। अउ आज मैं ह वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं खींचा संगवारी हो, काबर कि मोर उतना ज़्यादा मतलब तबीयत ठीक नहीं है ना, तेकर कारण इच्छा नहीं हो पात हे मोला, है ना। तो फिर वीडियो ला आज शॉर्ट वीडियो ही, मतलब कि छोटे से बस ब्लॉग वीडियो बनाहूँ मैं ह आज आप मन के लिए। तो अभी फिलहाल तो पतिदेव ह चले गे हवय दुकान म, अउ थोड़ा से डॉक्टर यहाँ भी गे रहे हूँ मैं ह, अभी आत हूँ डॉक्टर यहाँ से, कि वही थोड़ा से दवाई ववाई दिस हे, अउ थोड़ा देखिस हे, है ना। तो दवाई ववाई खा रहे हूँ। पापा लाए रहिस हे, पापा सबसे पहले लाए रहिस हे दवाई, कैसे लागत हे इसे करके। ओकर बाद में फिर मैं ह अउ गे रहे हूँ, ठीक नहीं लगते रहिस त, तो फिर अब ठीक हूँ, बेटर हूँ, है ना। तो फिर चलो थोड़ा टाइम के बाद में फिर मिलता हूँ आप मन से। तो संगवारी हो, देखो एकर थोड़ा से भी तबीयत ठीक होइस हे, अपन काम बूता फिर से लग गए। देख, बहुत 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 सारा कपड़ा है संगवारी हो, अउ सब झन ला टाइम में भी देना है। बेटा, तो पहले तबीयत देख ले, एकर बाद कर। तो फिर मोर कारण कोई दूसरा ला काबर लेट हो, कैसे? वाह। टाइम में ही दो। एक दिन रेस्ट करना चाहिए, एक बाद में काम करना चाहिए, है ना? अगर तबीयत खराब है तो। नॉर्मल के तो बनथे, हाँ, नॉर्मल है तो फिर काम कर, कोई दिक्कत नहीं है। करे ल पड़थे जी। ये देखो, ब्लाउज कटिंग करत हे। एक से एक ब्लाउज के डिजाइन बनाथे मोटी कैसे। अभी दुकान से आए हे चेकिंग करे के लिए, का करत हे कहिके। मोटी के तबीयत कैसे है करके मैं देखे बर आए हूँ। देखे बर आए हूँ, चेकिंग करे ला आज। लेकिन मोटी है तो अपन काम में बिजी भैया। जी। अभी सब सीजन हे ना। एक जगह बहुत सारे ब्लाउज सकला गे हे सिले बर। एकरे कारण ये सोचत हंव जितना जल्दी काम निपट जाए उतना जल्दी हो जाए। है ना? कैसे? अउ वही तरह सिलबो। अच्छा। चलो ठीक है। जाइए अपनी दुकान जाइए भाई। ओके, बाय बाय। बाय बाय। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ला बस अतने धुरिया तक रखथन। अब वीडियो आज के अगर आप मन ला पसंद आ गे होही तो वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो तो हमर चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करके ही जाहू और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला तको ऑल में सेट कर लूहू, ताकि जब मोर नवा वीडियो आही तेकर नोटिफिकेशन आप मन के पास में पहुँच सके। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।